जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे। और अभी अभी हमन खेत किंजरे ले आहन संगवारी हो, तेकर बैठे हन त अच्छा भी लगत हे। लेकिन ये हरे मेढ़ा भट्टी रोड, ये है रावत लोग, हमर संगवारी मन भयंकर पिए खाए ल जात हे। आप देख सकत हो, अभी अभी बेचारा है। और काबर कि काली हवे राखी तिहार, त कल सब ला व्यवस्था करना है, अपन भांटो के, मौसा के, काकरो ममा ही, फूफा ही, जेकर मन के व्यवस्था करना है संगवारी हो। त ये देख सकत हो, इतना स्पीड के साथ जात हे, काबर कि भट्टी ह फुल भीड़ रथे संगवारी हो हमर डहन के। उही नाम लेके फुल भट्टी में भीड़ में जावत हे। और मैं और चंद्रू भाई ह, हमन दूनों झन ह बैठ के वीडियो अपलोडिंग करत हन एकरा। और इकर हमर डोली हावे हे, त उनको देखे बर आ रहे हन खेत में। और एला पाछू डहन ला कथे लोधी चक कथे संगवारी हो। एती हमर गांव के जम्मो वर्मा मन के पूरा खेत मन हावे ई डहन। और ये तगड़ा धान घलो पेड़ाए कि बतात हे दे चंद्रू ह। और ए डहन सुन सकथो संगवारी हो, दे कंटिन्यू गवैया मन जाते हे। ए मन ह गाँव वाँव नहीं जात संगवारी हो, ए मन ह ऊँचे जात हे मेढ़ा, और मेढ़ा में पूरा मजा वजा करही। और चखना दुकान भयंकर चलई हे, त हमरो गाँव दू ठो चखना दुकान खुल गए हे रोड के तीर में। अब ओहू मन तगड़ा चलने वाला हे, का कथों मैं तो, और चलही घलो। तो तुमन वीडियो में बने रहो, कौन कौन जैसे तेल देखथन। तो संगवारी हो, हो गए सांझ, अउ ए लइका मन घलो अपन ममा मन बा सामग्री ले बर मेढ़ा कोती जात हे संगवारी हो। त ये देखो, गाड़ी बहुत ही ताबड़तोड़ टाइप के हे, जेकर दर्पण ह मुरकेटहा से बोक के हे, और लाइट ला चालू करके दिखाई अभी लइका ह। हाँ, हाँ, देख सकत हो संगवारी हो, ये गाड़ी ह भयंकर ताबड़तोड़ हे, और ये गाड़ी ला ये बेचारा ह लइका ह ले हावे हे गर्मी फसल ला बेचे के बाद। त ये गाड़ी कतिक पड़िस लइका? 1,33,000। 1,33,000 के हरे संगवारी हो, तो ज़्यादा महंगा नो हे, और लेवइया मन बर फट्टे तक महंगा हरे। अब हम मन के औकात नहीं लेके, तो एक अभी नंबर प्लेट घलो नहीं आहे दे, अब देख सकत हो, और तीन सवारी चल सकथे, और भयंकर रंग बिरंग के लाइट वाइट सब लगे हवे। ते रात्रि कालीन बेला में आप मन हा एकर उपयोग कर सकते हो। और ये गाड़ी हा आप ला डिपरी पारा मिल जाही, त जेन जेन ला भी अपन किराए में गर्लफ्रेंड के साथ घूमे उमे जाना है कहाँ टूर में, वो हा किराए में भी ले जा सकते हो। प्रति डे 1000 रुपया एकर किराया है, प्लस पेट्रोल तुमन ला खुद डलाना है, नहीं डलाए ना जी? हाँ। हाँ, तो तुमन तीन सवारी कहाँ जात? ये तो मैं जात हूँ। और मुंदा जात संगवारी हो, मैं मेढ़ा कहीं परे हूँ। तो ये गाड़ी के नाम का है? NS 125। NS 125 हरे संगवारी हो, अब मैं तो तिक नहीं जानो, अंग्रेजी में मैं कन तोतरात हूँ, तुमन ला पता है, काबर के अंग्रेजी मोर ज़्यादा आए नहीं और अंग्रेजी मोर से जमे नहीं। तो तुमन अंग्रेजी में नहीं जात ना? नहीं जात। हाँ, एमन नहीं जाते। हाँ, तो मिलथन, ये तो चलत हे फिर रक्षाबंधन के तैयारी है। आज रक्षाबंधन के पहली दिन हरे और काली हरे राखी तिहार। तो देखत हन अभी संगवारी मन अउ कौन कौन आथे, तेमन से भेंट मुलाकात कराबो। तो ले, कुछ बोलना है तुमन ला? नहीं, नहीं। त संगवारी हो, अभी अभी हमर कका के घलो आगमन हुए हे। त अहू हा शायद तक कहाँ कते हे गा? मेढ़ा जा से का चीज का, का पूछा था? अच्छा, दाढ़ी बनाए जाए संगवारी। तो ये भी चलत हे, ये चलत हे अभी रक्षाबंधन के तैयारी। तैयारी के बीच में दाढ़ी बनाना भी बहुत जरूरी है, काबर कि चिकना रह सकत हे। वो पूरा सावन भर दाढ़ी रखे हे, ओकर बाद एला अंतिम प्रस्तुति आज दे हे। अब महू हा काली बनहूँ संगवारी, काबर कि मोर परन दी जाना है गाँव। त महू काली बनहूँ कहूँ, महू ह एकदम भालू असन दिखत हूँ, कलबट टाइप के। त मिलथन अभी, अउ कौन कौन आथे ते देखथन, अउ नहीं यही तो यही तले आँखी रही, ठीक है।